ज्वजलपा, जि सोनिका कंसाकारयापाखें थौं let's read न्यना स्वयाच्वनादीपिं सकल पासापिन्त नेपाल भाषाया छपु म्ये कविता न्यंके त्यनागु दु। नेपाल भाषा अले नेपाली साहित्यलय् यक्व लोकंह्वाःम्ह च्वमि दुर्गालाल श्रेष्ठज्यूं नं च्वयादीगु दु। पुलुपुलु घेरा क्वां क्वां वा। थ्व यक्व न्हापा चुलिचा चंचं धाःगु मचा म्येलय् म्येया मार्फतं पिहां वःगु दु। झी न्यने नि सा। मस्त बहनी म्हितेत पिहां वइ व पुलुपुलु घेरा मतकियात मत क्यनाबु धकाः सःती। पुलुपुलु घेरा धाःगु ला पक्कै न्यनादीगु दु जुइ। पुलुपुलु घेरा नेपाली भाषां नं जुनकिरी धाइसा इंग्लिश भाषां नं ग्लो वर्म अर फायरफ्लाई धाइ। झी न्यने नि सा। पुलुपुलु घेरा क्वां क्वां वा, खः थें मखु थें मिखा फुति याः थें पुलुपुलु घेरा क्वां क्वां वा। नि छकूचा म्ये हालाः न्यंके नि सा। पुलुपुलु घेरा क्वां क्वां वा, खः थें मखु थें मिखा फुति याः थें खिउँथाय् पुलुपुलु मत क्यं वा। पुलुपुलु घेरा क्वां क्वां वा। सूर्यद्यः लुइतिनि, सुथ नं जुइतिनि, खिउँसां ग्याये म्वाः छं धाः वा। पुलुपुलु घेरा क्वां क्वां वा। खिमिला कुंकाः मिखा हे तंकाः ख्वइ च्वंपिनि छं मनत वा। पुलुपुलु घेरा क्वां क्वां वा। खिमिला लसिं चित छं चच्छिं झ्यालिं चाःथें हाय्‌क वा। पुलुपुलु घेरा क्वां क्वां वा। हाय्‌चक हाय्‌काः नितुमतु न्यंकाः कुमिचा किस थें क्वथं वा। पुलुपुलु घेरा क्वां क्वां वा। सुरुद्वः लुइगु लुखा व लुँयागु बुलुहुँ बुलुहुँ चाय्‌क वा। पुलुपुलु घेरा क्वां क्वां वा। पुलुपुलु घेरा क्वां क्वां वा। थुलि हे थौंत क्वचाल, लिपा हानं नापलाये। थौंत बाय्, सुभाय्।